चौवटी म्हारा भेरू, म्हारो खेले भेरू वीर। साकरड़ा सरणाटा बाजी, भोपा गावे गीत, गीत, गीत। नाच नाच ने भेरू जी, जी, जी। थारो अमर करां संगीत। और किण प्रकार भेरू जी महाराज ने बुलावे? ए थने माला रे गळा री डडियाड़, थने माला रे गळा री डडियाड़, रमता आवो नी भेरू बावसी। थने माला रे गळा री डडियाड़, रमता आवो नी भेरू बावसी। अरे आवो रे म्हारा भेरू जी, पधारो म्हारा भेरू जी। ए थने घणा रे घणा री घणा, घणा रे घणा री घणा, घणा रे घणा री घणा, घणा। थने माला रे गळा री डडियाड़, रमता आवो नी भेरू बावसी। ए थारे भोपा, ए थारे भोपा, ए थारे भोपा रे खेले आज, रमता आवो नी भेरू बावसी। थने माला रे गळा री डडियाड़, रमता आवो नी भेरू बावसी। ओ थारा टाबरिया ने खा गयो रे कालो नाग। ओ थारा टाबरिया ने खा गयो कालो नाग, रमता आवो नी भेरू बावसी। थने माला गळा री, थने माला रे गळा री डडियाड़, रमता आवो नी भेरू बावसी। अरे आवो रे म्हारा भेरू जी, पधारो म्हारा भेरू जी। थने गौ माता री आण, रमता आवो नी भेरू बावसी। हो, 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 हो। भेरू जी ना। बोलिए भैरू जी महाराज की जय हो। हेलो, जतरा भी भगत लोग आमज माता के दरबार में विराजमान है, एक बार तन मन ऊं जयकार लगाणी है। कई है के केबा वाला कई क्यो के सत्संग में जाणो और वटूं कई न कई लेन आणो। अब लेन आबा को मतलब यो नी कि कई जूता चप्पल आसा आ जाओ तो लेन चाल पड़ा। मतलब भगवान को नाम लेन जाणो जतरा भी भगत लोग विराजमान है और जतरी भी माता बेना विराजमान है, तन मन ऊं जयकार लगाणी है माँ जगदम्बा की। देखा, मने ध्यान पड़े के नाडोल में माताजी को घणो जोरदार नाम चाले। नाडोल में कई, पूरा भारत में चाले, लेकिन मने ध्यान वेणो चावे के वटा का भगत देखा जय बोले कि नी बोले। भगवान का दरबार में तन मन ऊं जयकार। बोल जगदम्बे मात की। कई बात है बादशाह धोली पागड़ी वाला, कई, ओहो, घणी कई मुंडा की पालिश कराई दी क्या आज तो? घणा चमक रिया। देखो, भगवान का दरबार में सच्चा मन ऊं जयकार लगाणी जरूरी है। आपने एक हंसी मजाक की बात बता दूं, आज की रात, अणी रात की, आज का दिन में अणी पांडाल में जतरी भी माता बेना विराजमान है और जतरा भी भाई लोग विराजमान है और जतरा भी पुराना पुराना बासा है, केबा को मतलब पुराना पुराना डोकरा है, वाने आज की रात अपनी पुरानी पुरानी और बूढ़ी बूढ़ी डोकरियां का होगन है। और जतरा भी मारे भाई साहब, अंकल जी, काका जी है, वाने अपनी अपनी धर्म पत्नियां का होगन। और ज्याको लिस्ट में नाम नी आयो चयनित में, वे भी कोई नाराज मत वीजो। माका लारे तीन तीन चार चार बींदणियां, तीन चार तो लेडीज और बाकी सब लेडास। वाका होगन है, जयकार तन मन ऊं वेणी चावे। बोल जगदम्बे मात की। मामूली फर्क पड़ियो, पड़तो ही पेड़ ही फर्क तो। लेकिन आपने एक हंसी मजाक की बात बता दूं, कई है के आजकल को जमानो अलग है और अणी जमाना में 26 जनवरी और 15 अगस्त, आप सब लोग जाणो कि 26 जनवरी ने कई व्यो और 15 अगस्त ने कई व्यो, आप सब ने ध्यान है, लेकिन छोटा छोटा बच्चा ने ध्यान वेणो चावे। याने पूछ ला भाई, स्कूल में पढ़बा जावे? हे, कई करियो और भणबा नी जा? पढ़बा जावे ना। 26 जनवरी ने कई व्यो? लाडू खादा। यूं जबरदस्ती बांट रिया लाडू। याने तो फेर लाडू की ध्यान है, बाकी नरे तो यूं जाणे कोई कोई शांत वेग्यो दिखे, नुकती बांट रिया जो। 26 जनवरी ने अपनो संविधान लागू व्यो और 15 अगस्त ने अपनो देश आजाद व्यो। मारा गांव में बड़ी धूमधाम मूं मनावे और मारा गांव का हेड मार साहब हर साल लेट आवे। छोरा छोरियां ने काम पड़ावे, भाई थू पीटी परेड कराजे, थू साफ सफाई करजे, और एक लड़का ने हर साल एक ही काम पड़ावे, झंडा ने बढ़िया धो धुआ, प्रेस कर, सुबह 6 बजे स्कूल पे टेरजे। छोरो हर साल बढ़िया काम करे, बाणु गए साल थोड़ो चक्कर पड़ गयो। साफ सफाई करबा वालो भी बढ़िया कीधी, झंडा ने धोबा वालो भी बढ़िया धोयो और प्रेस करन आलिया में ले जा मेलियो के सुबह 6 बजे टेरनो। वणी दन उकी मोटी बाई भी एक नवो घाघरो ले रही जो वणी झंडा पे लान मेलियो। अबे छोरो उठ्यो तो 8:30 बज री और 6 बजे झंडो टेरनो हो। कई मुंडो धोयो नी धोयो, आगत में हाथ घालियो, झंडा की जगह घाघरा ने ले जा बांध्यो स्कूल पे। हेड मार साहब आ गया, नेताजी आ गया, गांव का लोग आ गया। और मारा गांव की बात है, अठे कोई नेताजी वो तो नाराज मत वीजो, नीतर अठू बाणो इमरजेंसी में कई साधन भी नी मिले। हाँ, मारा गांव की बात है। अब नेताजी भाषण दे रिया, कांके नेताजी ने ध्यान कोनी, ऊपरे चक्कर पड़ रियो जिकी। हेड मार साहब भी चेक नी कीधो, कांके हर साल वो ही छोरो काम कर रियो, कदी दिक्कत नी आई। अब नेताजी भाषण दे रिया, आज हमारे देश में कई प्रकार के दंगे फसाद हो रहे हैं, सब किसके पीछे? इसके पीछे। ऊपरे घाघरो बंध्यो तो कोई नेताजी ने ध्यान कोनी, वे तो सही कह रिया, पण ऊपरे चक्कर पड़ रियो। अबे भाषण दे रिया, आज हमारे देश के सैनिक सीमा रेखा पर अपनी जान गंवा रहे हैं और कड़ी लगन से काम कर रहे हैं। सब किसके पीछे? हमारे देश की युवा पीढ़ी रात दिन नई नई कोशिश कर रही है और निरंतर आगे बढ़ रही है। सब किसके पीछे? केबा को मतलब सब घाघरा के पाछे चाल रियो काम। हेड मार साहब की नजर पड़ी, नेताजी जी ने इशारो कीधो, खेंचो डोरी चालां, कांके ऊपरे गड़बड़ वेरी। नेताजी ज्यों ही वा डोरी खेंची, घाघरो सही नी बंध्यो, हेड मार साहब का गला में आ पड़्यो। नेताजी ने पूछ्यो, नेताजी, पहली झंडो मैं देख्यो हो, पण अबेल के यो झंडो हमज में नी आ रियो, पूरो गोलमाल है, यो कठू मंगायो यार? कां कणी कणी दाण वेजा। और एक दिन की बात बता री हूँ, आपने ध्यान बाणो, आजकल फिल्म चाल री प्रेम रतन धन, आप सब लोग देखी, मारी फिल्मा को शौक है, वी में गाणो आप लोग हुण्यो, वी भजन भी है वी पे। अरे जग घूमिया थारे जैसा ना कोई। या फिल्म देखी, गाणो मने एक लेन याद वेगी। सुबह पहले मूं उठ्यो, आखी रात तो फिल्म देखी, अने मारा पिताजी पासे ऊबा तका कठी खेती बाड़ी कूड़े जाय, तो छोरो काम केरी। अन मूं निंदा में उठतो ही तो को गाणो गा रियो कस्यो। अरे जग घूमिया थारे जैसा ना कोई। यही लेण गा रियो ठेठ ऊं ठेठ। आगे तो मने नी आवे। अरे जग घूमिया थारे जैसा ना। मारा पिताजी पाछे ऊबा ऊबा के रिया, अरे जग में घूमियो जो तो घणो, अने एक दाण कूड़ा पे घूमिया नी तो रोजड़ा गऊं खा जाए। कांके आजकल को टेम अलग। एक छोटी बात बताऊं आपने, वींका पहली याने लारे ले लां। कई एक आप लोगां का मन की भावना मूं हमज रियो हूं। भले ही मूं बोल रियो हूं, लेकिन आधा जणा की नजरां मारे बचड़ा न पाछे क्रॉस वेरी। कांके आजकल माया सब यां घाघरा वाला की यां धोक देऊं, कई मतलब नी है। यानी चांस दे दां। हाँ, मैं साया जी मंच पर आ जाए। देखो, मूं भी अणी मारवाड़ में पहली बार आयो। आप लोगां के मारी भाषा तो हमज में आ री ने? हाँ भाई, यूं ही तो कह रियो हूं। एक तो यूं कटी वो आंधी झाड़ा ज्यूं खेत में ऊबो रूं तो कई मतलब है। हाँ, आप लोगां के हमज में आ री वे तो बोलिया जावां, अन नी आ री वे तो कह दीजे नीचे बैठ, बैठ जावां। ऐसो कई कोनी। देखो, मूं बस स्टैंड पे जायूं, नाडोल में पहली दाण आयो, विमल विमल खायूं। ओ तुमसे मिलना, जरबा खाना बड़ा अच्छा लगता है। अरे रे रे मारी तीतरी, थारे प्लास्टिक को लेंगो ला दूं ए मारी तीतरी। अरे आंखें भी कमाल की, चाल भी कमाल की, हो बाटियां भी कमाल की, दाल भी कमाल की। पर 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 पय पय, पर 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 पय पय, पर पर पायो रे। सतगुरु सामा ने प्रेम प्यालो पायो जी। ले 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 ले। हो तुम लाख छुपावो प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से जरबा का मजा तो आएगा। ले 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 ले। हो जीता था जिसके लिए, उसके लिए मरता था। एक ऐसी गंडकड़ी थी जिसे पी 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 P P. ओ, अरे दिल का टुकड़ा हुआ हजार, कोई अटीने पड़िया रे, कोई अटीने पड़िया, कोई आगे पड़िया रे, कोई पाछे पड़िया। तू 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 तू, दूरे दूरे एक नगड़ी, तू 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 तू। ओ, अरे चालो गजानंद सोनीड़ा के चालां, हो आपां मोटी मोटी रुकमा मोलावां वो गजानंद, कोटा की गाड़ी पे नौबत। यो तो पुराणो भजन और इपे मैं नवो बणायो। अरे चालो गजानंद हापड़बा ने चालां, हो आपां मोटी मोटी हाबू बटियां लगावां वो गजानंद, कोटा की गाड़ी पे नौबत बाजे। अरे चालो गजानंद जीमबा ने चालां, हो आपां मोटी मोटी बाटियां ठपकारां वो गजानंद, कोटा की गाड़ी पे। और अबे छाप। अरे चालो मांगी बाई, है। हमजबा वाला हमज रिया, नाम लेबा की कई जरूरत ही कोनी। अरे चालो मांगी बाई, है। हो आपां मोटा मोटा कुरंगा हरकावां वो मांगी बाई। हुड़ दबंग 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 बदतमीज दिल बतो। गावड़े के गुपे। आलतरी पग दूसरी, मूं जाणियो रोजड़ो फदक गयो दिखे ऊपरे। कई बात वी? दिख रियो कोनी थाने? दिख रियो जो मूं तो भाई साहब आगे देख रियो, पाछे कई फोक्स लाइटां लगा मेली जो पाछू दिखे। पहले तो या बताओ। हाँ। मने देख देख पास पास में गाना गा गान किने सुणा रिया हो था? किने हुणा रियो? हाँ। किने हुणो? किने सुणा रिया हो था? मूं तो अकेलो ही हुणूं, दूसरा ने कां हुणो मारो गाणो यार। अकेली लड़की ने देखन छेड़ रिया हो था? कुण छेड़ रियो? था। दिमाग खराब मत कर, कुण छेड़ रियो तने? आज ही थे छेड़ रिया हो। बासा बाणू में इने कई कियो? अरे बोलो नी यार, कई मरावो कई? अरे हाँ, हाँ, मने छेड़ी वारू। कुण छेड़ रियो? था छेड़ी। का मने कई आसाराम बापू हमज मेल्या? नारायण सही हूँ कम नी लाग रिया। तू तो तू ही कम नजर नी आ री, पूरी भंवरी की सहेली दिख री है। अतरी डोपर मत बता, ये लुगायां डोपर कां बता री कि राजस्थान में मुख्यमंत्री लेडीज है वसुंधरा राजे जी सिंधिया, जो ये लुगायां उलळ री अपणा मुंडा आगे, और याने ध्यान कोनी आको मोटा बा नरेंद्र मोदी ऊपरे नाड़की हला रियो जी। अपणे मूछां वाळा हूँ टक्कर ले री। हाँ, बोल, बोल। आजी सुणो। हाँ। के मत छेड़ लड़की को, पाप होगा। हाँ। सुण गयो? हाँ, हुण रियो। मत छेड़ लड़की को, पाप होगा। हाँ। तुम भी कल किसी लड़की का बाप होगा। खा जा मारा होगन। थाकी सोगन। पण एक बात बता के मैं गए साल मारो ऑपरेशन व्यो जो डॉक्टर नट गयो के कई नी वे के? आजी थाके थोड़ी होय। तो? थाकी घरवाळी के होय। ओ, मैं देख्यो अबेल के माताजी मने नाडोल में हऊ परचो पकड़ायो नी। मूं डाफा में पड़ गयो। एक डायलॉग माको हुण ले। सुणाओ। मां मूछां वाळा कई कमजोर है? हाँ, हाँ। अब माको डायलॉग हुण। अरे भगवान करे तुम्हारी बात सच्ची हो, भगवान करे तुम्हारी बात सच्ची हो और मुझे पापा कहे वो तुम्हारी बच्ची हो। आईना में शकल देखी? नी, शकल नी देखां तो कई सोरा सोरी नी वे? जदी? आज रेवा दो तो हार जावो। कुण हार जाई? था। आज दिन तक मां मूछां वाळा कदी हारिया कोनी। आज लुगाई हूँ आदमी कम है। कशान कमजोर है? लुगायां हर बात में मोटी है। की में मोटी, खाबा में? खाबा में, बजाबा में, सैरिया भी आवे, सब आवे। अरे मानी सब आवे। तो सुण लो। सुणा। ए खुदा। ए उदा, थारी काकी बुला री रे। आजी उदा कोना। तो? भगवान को नाम है। भगवान को नाम खुदा? हाँ। अगर भगवान जो खोदबा लाग जाए तो पछे नरेगा में कुण काम केरी? आजी सुण तो लो। वाह, सुणा। ए खुदा, इन सूखे हुए अंगूर को पानी दे दे। हाँ। मैं मांगू इतनी सी दुआ, इस बूढ़े को फिर से जवानी दे दे। अन बूढ़ो किने के? थाने कह रियो हूँ। थारो दिमाग खराब है, रिंगा पिस्टिंग को काम काले करायो, मूं कई धुआं दे रियो हूँ? हाँ। अरे ये थू छापा का हिसाब मूं देख री कि यो बूढ़ो दिखे। ये बोडियां भले ही पुराणी है, बाकी सब महिंद्रा कंपनी का डीआई इंजन है। डायरेक्ट वे बासा धोली पागड़ी वाळा 80 की स्पीड पकड़े फोर लेन पे। आज हाल तो थाने ध्यान ही कोना। कई? वे बासा दिख रिया ना? हाँ। जो कद गई मारे मिस कॉल पे मिस कॉल मार रिया। काम ये मिस कॉल मार रिया? हाँ, मारो फोन भी डिस्चार्ज हो गयो। कई थाका भी न के जियो की सिम चाल री दिखे। जदी मुफ्त में लोन उठा रिया। आज तो बासा ही बंटण आया। हाँ, मारी बात सुण ले, वाका माथे मत आवे, कसे आराम में बैठा, वे मिस कॉल नी मार सके। आज वे कह रिया, आजा, आजा। कई आजा, वटे कई जीमणो वे रियो आजा जो। मारी बात सुण ले। हाँ। कांक वाकी तो बैटरी डिस्चार्ज पड़ी थकी है। अच्छा। दो वाका माथे मत आ तू। मारी बात सुण ले। हाँ। तू मारो नी जीत सके, हाल थे मारी पार्टी नी देखी बैठे। आज कसी है थाकी पार्टी? पहली एक डायलॉग माको हुण ले। अरे मैंने तुझे प्यार किया लैला समझकर। अच्छा। मैंने तुझे प्यार किया लैला समझकर, लेकिन तेरा बाप खा गया मुझे केला समझकर। मारो बाप तो केळो खावे ही कोना। जदी कई थारो बाप जामफळ खातो। मारो नी जीत सके। आज तो हार जावो। अरे था लुगायां हार जावो। आज मारी पार्टी नी देखी था। अगर ये मूछ्यां वाळा जो नी वेता, तो था लुगायां बण फोर लेन पे आऊ गायां ज्यूं बैठी रहती। अगर माकी लुगाई जो ना होती ना। मारी बात हुण। अन हर कोई ट्रकां वाळा डाउनलोड कर कर अन बैलेंस नाखता, थाने ध्यान नी पड़ती। हाँ। आज अगर माकी लुगाई जो ना होती, हाँ। तो थे सूना केरड़ा की नियां रोता ही फरता। कणी कणी दन केरड़ों भी काम पड़ जा थने, हाल या भी ध्यान कोनी। आज मारी पार्टी ने देखी था। कई पार्टी है? ये सब छोटी हूँ लगान मोटी तक। हाँ। थाकी माँ की समान है। ये सब मारे जतरी भी माता बहना बैठी है, ये सब मारे माँ। हाँ, ये थाकी माँ की समान है। का ये फरफरी सोरी मारी बाई है कई? हाँ, थाकी बाई है। ए बारे, ए बाई, कई मीठी गोळियां मंगाऊं कई? ये सब मारे माँ के समान है। हाँ, ये थाकी माँ के और अठे जतरा भी ये छोटा छोटा बच्चा बैठा है, सब थारे बाप के समान है। देख वे थारे पापा नाक में आंगली करिया, ओ होरा जी। कई करिया, मारो कां धूड़ो उडा रिया नियम। हमजान थारे पिताजी ने। मारो नी जीत सके। आज रेवा दो तो हार जावो। मारी पार्टी नी देखी थी हाल। कसी थाकी पार्टी? ये टोटल महाराणा प्रताप। हाँ। ये टोटल भगत सिंह। हाँ। और बीच बीच में तात्या टोपे। हाँ। और पाछे पाछे मारे भैरूनाथ की मूर्तां। हाँ। और ये आगे आगे पूर्वजां की भूतलियां। हाँ। टोटल पार्टी मारी है। आज मारी पार्टी ने देखी भाई। थारी कई पार्टी है? ए सब झांसी की राणियां है। ओ थारी ने। नाडोल में झांसी की राणियां तो हेली दिखे हो। अन काए? हाँ। कोई कोई झांसी की राणियां तो बूढ़ी वेगी दिखे। हाँ। अन ये पग लंबा करन बैठी जो कोई लड़ाई में गेबुल वेन पड़गी कई। हाँ। ओ थारी की ने। अन कोई गोडा पटकणिया रे तो पटक भी दे। मारी बात सुण ले। हाँ। भले जयकार लगान देख, बाणू ध्यान पड़ जाए कुण जीते। पण एक शरत है। कई शरत है? अतरी माता बहना के सामने। कई करनो? अतरा भाई लोगां के सामने। करनो कई है? कलाकारां के सामने। अरे कई करनो, हपड़नो कई? एक दाण तो होच लियो, गर्मी पड़ री। गर्मी पड़ री, गुलपियां खाणी हुई। आज थाने मुर्गो बणाऊंली। मुर्गो? हाँ। ओ, या या तो नॉर्मल बात है, म्हारी पार्टी कमजोर कोनी, देखजे। मंजूर है? हाँ, जो थाने कई जोर आ रियो? मुर्गो बेणो तो मूं बेणूं, अबको वेऊं तो मूं वेऊं। चल, म्हारी पार्टी वाळा कही दो मने मंजूर है, लेकिन म्हारी पार्टी जो जीत गई तो थने मुर्गी बणनो पड़ेला, वा भी पोल्ट्री फार्म की धोळी कुकड़ी। और एक एक दिन में 75-75 अंडा फेंकेली, कांके मौसम खराब चाल रियो है। भले जयकार लगान देख ले। थे पाछा रो। आओ, पाछे आ गयो। माता बहना, दोनों दोनों हाथ सीधा डगरो माता जी के नाम पे। जो माता जी ने मानता हो ना, जो भी माता बहना हाथ ऊंचा कीधा वाने अपना अपना घर वाळा का होगन है। करा ऊंचा। वोट खेंचबो तो म्हाका हाथ में है कि थारा हाथ में? थे पाछा रो। हाँ, हाथ ऊंचा तो करा। दोनों दोनों हाथ सीधा डगरो, लुगाई लुगाई। 1 मिनट रुक जा। ए भाया, ए, रुक। का रे, थूं कई माता बेणा रे? म्हारो बेटो मने इलेक्शन में ऊबो कर मेल्यो अन वोट दूसरी पेटी में नाख रियो। अबे बोला। दोनों दोनों हाथ सीधा डगरो माता बेणा, जो माता जी की सोगन है थाने, जो माता जी ने मानता हो ना, जो दोनों दोनों हाथ सीधा डगरो। जय बोलो माता जी की। ये अस्यान नी बोले, वे! अस्यान की अस्यान गए साल म्हारे बकरी मर गई। मूं डॉक्टर ने के गयो, बकरी दो दाण बोली, बे! आयो जतरे 3500 रुपया सेठ गया। अब देख म्हारी पार्टी को जयकार लागे जो, थूं थोड़ी पाछे रे। अठे म्हारे ये बासा छापा वाळा दो तीन डाफा में चाल रिया, पाछे रे थूं। देखो, मूं अतरी बातां फेंक रियो हूं आप लोगां का पाछे, वा तन मन ऊं जयकार वेणी चावे मां जगदम्बा की। दुई दुई हाथ खड़ा कर, और अपनी भी इज्जत को सवाल है। हाँ, माता जी का नाम पे दुई दुई हाथ खड़ा कर लो, जतरा भी भगत लोग विराजमान है। भाई साहब, थां ई ऊबा करो, थां कई माता बेणा हो कई? तन मन ऊं जयकार। बोल जगदम्बे मात की, बोल चार भुजा नाथ की, बोल सांवरिया सेठ की, बोल शनि महाराज की, बोल अपनी अपनी लुगायां की। मां कोई जगह बहुत ही बढ़िया। दिनेश जी शीला हाल।